दोनों जगह तै कट्ठी चिट्ठी आगी। मन्नै तो लागै है, यो साहब है ना, कोई बड्डा घोटाला करता पावैगा। आप तो पूरे दिन अपणी लुगाइयां धोरै पड़्या रहै सै, हमनै आड़ै छोड़ ज्या है। ठीक है तू। ठीक ठीक नहीं, म्हारी नौकरी पै भी डांगर हंडवावैगा, देख लिए। होणा यो तो आज नहीं। अरे क्यां की चिट्ठी आगी? जय हिंद जनाब। हाँ, जय हिंद। ये दो चिट्ठी आई है साहब। ये लो। ये लो तो ठीक सै, ये पढ़ी भी सै के, किसकी के है? हाँ जनाब, एक डीसीपी की ओड़ तै आई है, एक एसएचओ नै भेजी है। या तो खुशी की बात सै भाई, मेरे ख्याल में साहबां नै अपणी तनख्वाह बढ़ा दी। ना सर, गाम में घणे उल्टे सीधे काम होण लाग गे। ना तो किसे की एफआईआर लिखी जा रही, और तो और नकली नोट भी छपण लाग गे। ओ तेरी का, इतना क्राइम बढ़ण लाग गया। जनाब, मन्नै तो लागै सै, हमनै खाते पीते देख के इस गाम के लोग कती राजी नहीं सैं। सर, आपके होते इतना क्राइम बढ़ गया, कदे आपकी नौकरी नै खतरा ना हो जा। अरे तो जनाब, मन्नै न्यू लागै सै, इस गाम के लोगां में आपका थोड़ा सा भी खौफ ना रह रहा। सर, गाम में तो इन्फॉर्मेशन आ रही है, आप एक बार जाकर रेड मारो, फिर गाम गाम आले के, आपके महकमे आले भी खौफ खावेंगे। न्यू क्यूकर मैडम? सर, आप बड़ी रेड मारो, ऊपर नाम जागा, कामयाबी मिलेगी, फिर मेडल मिलेंगे। मेडल? मेडल मिलते हैं तो मेरा प्रमोशन होगा। बिल्कुल सर, फिर तो आप थानेदार बन जाओगे। और प्रमोशन होते हैं या चौकी मन्नै छोड़नी पड़ेगी, कितै और जाणा पड़ेगा। जितनी बड़ी जिम्मेदारी, उतने बड़े खतरे। अरे सर, आप तो खतरे के खिलाड़ी हो। मैडम, क्यूं चणे पेड़ पै चढ़ावै सै? खतरा, दो दो खतरे बैठे सैं, अर वह दो खतरे, दो खतरे और ल्या रहे सैं, चार चार खतरे कट्ठे हो रहे सैं। मतलब सर? मतलब जाणन ताईं देख लो तम भी। के हो गया? अगर मैं पुलिस में होता ना, तो सारे गांव वालों को जेल में डाल देता। तेरे के होया, लोटा बरगा मुंह आले, किसने के कह दिया? बेबे, मैं तेरी गैल आया था, पर मुझे के पता था यहाँ पुलिस वाले डरपोक भी रहे हैं। अरे, तू मन्नै खुल के बतावैगा के नहीं, के होया? बेबे, होणा के था, सारे गांव वाले नू कहें, कग्गे चले हंस की चाल। रे, तू किसके बारे में बात कर रहा सै? मन्नै ढंग तै बता दे। मेरे से क्या पूछे है, अपने आदमी तै पूछ। कल उसने रेड क्यों मारी गांव में? वो वर्दी पहर रहा पुलिस आली, कोई गांव का चौकीदार ना सै। उसका जी करेगा तो रेड मारेगा और उसका जी करेगा तो चालान काटेगा। देखा है ना? बहुत बहुत thank you darling, कम से कम आपने तो मुझे समझा। कोई बात ना, यो तो मेरा फर्ज था। अर घणी करे है तो न्यू करिए, एक चिल्ड बियर ल्या दिए मेरे ताईं। मेरे बटे सारे के सारे बड़े तेज हो रहे सैं। ऐसा थम के करदे हांडो हो? सुणे, मैं थाने में के करूँ सूं, कोई नहीं बूझेगा। आई समझ में? मेरे पुलिस स्टेशन तै तम लोगां नै कोई मतलब नहीं होणा चाहिए। के कह्या? कह्या के? ऊपर तै ऑर्डर आ रहे थे एसपी साहब के, कागज कार्रवाई भी करणी पड़े सै। सारे दिन उड़ै माथा पच्ची करूं, आड़ै टाइम पर टूक नहीं। मन्नै करड़ी भूख लाग रही है, तावली सी रोटी सब्जी लेके आओ। ठीक सै, आज मन्नै मटर की सब्जी बणा राखी सै, वा भी दूध आली। मन्नै घिया के कोफ्ते बणा राखे हैं। अच्छा, फिर एक काम कर, तू घिया के कोफ्ते ल्या अर तू ल्या मटर पनीर। आज तो सुल्लड़ हौलदार दो दो सब्जियां गेल्यां छक के रोटी खागा। ना, इसे की हाथ की खा ले, घणे दिन हो गए ना तेरा मटर की सब्जी खाए। न्यू कर पिंकी, मटर पनीर की सब्जी घाल ल्या तू है। ना ना, के करेगा मटर पनीर खा के? तन्नै घणे दिन हो गए घिया के कोफ्ते खाई, इसे के हाथ के घिया के कोफ्ते खा ले। हाँ ठीक सै तो। हाँ शीला, तू कोफ्ते बहुत बढ़िया बणा है, न्यू कर, ल्या तू घिया के कोफ्ते। हाँ, कोफ्ते तो मैं बहुत बढ़िया बणाऊँ हूँ, अर कोफ्ते कोफ्ते के, सब्जी मैं बहुत बढ़िया बणाऊँ हूँ, पर तन्नै कोन्या मिले। मेरी सब्जी उसे नै मिलेगी जो उसकी कदर करता होगा। अरे मैं भूखा मरूं सूं। एक काम कर, ए पिंकी, बेबे तू ए ल्या दे मेरे खातर सब्जी रोटी। यो के कह्या? बेबे। हाँ तो और के करूं, लुगाई बण के तम नहीं दे सकती, तै मैंने सोची भूखा तो ना मरूंगा, बेबे कह के रोटी तो मिल जाएंगी। आज तन्ने जरूर दूंगी मेरी दूध मटर की सब्जी। तो इसे के हाथ के खा, घिया के कोफ्ते, गोबर आले, वे भी बाड़ म तै तोड़ेड़े। या भी असली आ री सै, दोनों छांट के खरण्या में तै भेज राखी सै राम जी नै। अरे बात सुणो रे, तम भूखे मत मरो, एपिसोड नै देखते रहो अर लाइक, सब्सक्राइब अर शेयर कर दो। राम राम। खाणे के ऊपर लड़ाई है जनाब। भाई, यो सुल्हड़ हौलदार का घर सै, आड़ै बिना ना लड़ाई किस बात पै हो ज्या। ओ भाई, तम तो देखते रहो, म्हारा तो यो न्यूए सांग रहेगा। आज शाम नै मेरे कमरे में सोओगे। क्यों, मेरे कमरे में सोओगा? मन्नै कह दी जिद, मेरे कमरे में। क्यों, तू घणी डिसण लाग रही है? अक तन्नै कह दी तो तेरे कमरे में। मेरे कमरे में। मेरे कमरे में। मेरे कमरे में सोगा जो। कह दी मन्नै मेरे कमरे में। मेरे कमरे में सोगा। मेरे कमरे में। छोड़ो, मैं अपणी बरामदे में खाट घाल लूंगा। थारी इसी तीसी करे, तम उड़ै सोइयो। खून खा लिया रे। मैं भी उड़ै सोऊंगी। मैं भी। फेर तो जनाब आप सो जाते होगे, अर आपनै तो कोई खर्राटे मारती हाण ठा भी ना सकता। अरे खर्राटे तो जब मारूंगा ना, जब मन्नै कोई झकोई सोण देगा। मतलब मैं भी अर ये म्हारे दर्शक भी न्यूए जाणना चाहवां सां, के होया? हाँ तो देखेगा जब तो बेरा पाटेगा, तू भी देख अर भाई तम भी देखो। मेरे कानी मुंह करके सो जा। सोऊं सूं। मेरे कानी मुंह कर ले। आऊं सूं। किन्नै मुंह करे है, उन्नै ना सोवै, मेरे कानी मुंह करके सो जा। उसकी सारी मानी ना, अच्छी बात नहीं होगी। मेरे कानी मुंह कर ले। हाँ, ले। मेरे कानी मुंह करके सो जा, नहीं उसतै मोटा घेसड़ा ले रही हूँ मैं। मैं बिचाले का, बिचाले में मुंह कर ल्यूं सूं सीधा। वा घेसड़ा चाहे जिसा भी ले रही हो, दर्द मेरे में बत्ती होगा। सो जा नै। हे भगवान, कौन से जन्म का बदला ले रहा सै? पहले तू मन्नै एक बात बता, अक किताबां में न्यू सुण्या करते, न्यू पढ़्या करते, अक 16-16 हजार राणी थी। आड़ै की बाण खाई म्हारै, ये दो नहीं संभलती। तू न्यू बता, 16,000 की ढाल संभाल्या करता? या फिर तू मन्नै अपनी शक्ति दे दे, शक्ति दे। हे भगवान, शक्ति दे, बड़ जा मेरे में, मैं इन्नै संभाल ल्यूं। शक्ति दे, शक्ति दे, शक्ति। हाँ, ले। मेरे कानी मुंह करके सो। हाँ, आऊं सूं, आऊं सूं। ए राम जी रे। मेरे कानी मुंह करके सो जा। सोऊं सूं, आऊं सूं। ए राम जी रे। सो जा नै। करूं सूं, आऊं सूं। ए राम जी रे। हाँ। सो जा नै। न्यू करते करते तड़क्या के 5 बज गए। लोग उठ लिए अर मन्नै लटके आवैं थे। अर सब तै बड्डी बात तो या हुई, उन मेरी बिटिया के शब्द वहे थे। मेरे कानी मुंह करके सो। मेरी तरफ मुंह करके सो जा। हाँ, ले। मेरे कानी। मेरी तरफ मुंह करके सो जा। मेरी सासू की हो, अपनी तो नींद काट गई, अपने लोग नै नहीं सोण दोगे, क्यों मेरा बांगड़ दे रखा सै? फेर इब आप सो के आए सो के ना आए सो? अच्छा, हल्के में ले गया, सुलड़ का नाम सुलड़ न्यूए ना सै। अर भाई सुणो रे, आगे देखो इब, अर देखो देखो के सो, लाइक और सब्सक्राइब भी कर दिया करो चैनल नै। कर दिया करो भाई। मेरी तरफ मुंह करके सो जा। सोऊं सूं। आऊं सूं। मेरे कानी मुंह करके सो, मेरी तरफ मुंह करके सो जा, मेरे कानी मुंह करके सो। मेरी तरफ मुंह कर ले। मेरे कानी मुंह करके सो जा। मेरे कानी। मेरी तरफ मुंह कर ले। आपने तो घर पे रोज जंग जीतनी पड़े सै। इस नौकरी में आपने मेडल मिल लो चाहे ना मिल लो, घर की जंग में आपने मेडल जरूर मिलेगा। ओहो, मेडल तै याद आया, डीसी साहब के लेटर का के जवाब देणा सर? जवाब के देणा मैडम, इब तो एक्शन लेणा पड़ेगा। विदे। हाँ जनाब। अपनी रिपोर्ट ऊपर ताईं जा ली सै, अर जै और रिपोर्ट चली गई तो नौकरी के लाले पड़ सके सैं। एक काम कर, गाम में चाल और जितने भी माणस उल्टे सीधे काम करें सैं, आज उन पे खचाखच तलवार चलावांगे। हाँ। सरक लो ना। चाल तो लाग रे। हाँ, आगे गंडे रस पियाऊंगा। हो। के कर रहे हो? साहब, पंचर लगा रहा। वो तो मन्ने भी दिखे सै। दीदे। हाँ। जीएसटी का टैक्स ना भरता यो, साले ने भीतर कर। चल भाई। अजी साहब, मैं तो 10 रुपए में पंचर लगाऊं जी। हाँ, फिर? सर, यो कितना जीएसटी देगा? किसे बड्डी मुर्गी ने फंसाओ। 10 में भी बचाता होगा यो। बाकी हाथ जोड़ रह्या सै, रोंतड़ा मुंह कर रह्या है, मेरे ख्याल में मेरी तरियां दुखिया सै। चालो रे, किसे मोटी मुर्गी ने देखांगे और जीएसटी गांठ उसके तारूंगा मैं। मुर्गा था भाई आज तो। ओम भूर्भुवः स्वः सत्तिर्पितृभरेण्यम्। पेपर में पास हो जाएगा? पेपरां में पास हो जाएगा और पूरे 101 नंबर आ जाएंगे। ओम भूर्भुवः स्वः सत्तिर्पितृभरेण्यम्। ओ, 101 नंबर आवेंगे। तने यो के धंधा कर लिया रे? के चाहो तू? के चाहूं? झाड़ा लागण लाग रहा हूं, तन्ने भी लवाणा है? अरे ओ, पुलिस आले झाड़ा लवाया नहीं करते, पुलिस आले तो झाड़ा ला दिया करें। और सुणे, अपना यो धंधा बंद कर ले। और पहले धंधा जाके चालू करे। क्यों? तमने मेरे धंधे ते के तकलीफ सै? लोगां की भलाई का काम करूं हूं, थारे की ढाला लोगां की गोज खाली ना करता मैं। मारूंगा थप्पड़, गोज खाली ना करता। पुलिस पे इल्जाम लगाओ सै, मारूंगा थप्पड़ खींच के। खड़ा हो रे, लाग रहा बालक ना बहकाने। भलाई करूंगा, फिर गुफा खोदूंगा, फिर गुफा के भीतर साम्राज्य बढ़ाऊंगा। अरे तो जब गुफा खोदूंगा और साम्राज्य आज जब बना लूंगा, भविष्य में बनाऊंगा, जब बनाऊं जब पकड़ लियो। अरे ओ सेवड़े, यो जनाब सुलड़ का इलाका सै, आड़े क्राइम होण ते पहला ही पकड़ लिया करां। ओ, इलाका कुत्त्यां का होया करे। शेरां के तो एरिया होया करे, और यो एरिया शेर का है, शेर का। घणा मत बोले ना, साले ने कुत्ते की तरियां पीटूंगा, फिर तने बेरा पाट जाएगा, अक नोट छापण की मशीन कड़े लाग रही है। बात सुन रे सुलड़, पुलिस में लाग रहा है तो इसका मतलब न्यू नहीं है अक तू मेरे पर कुछ इल्जाम ला देगा। मैं नोट छापूंगा, असली छापूंगा, नकली क्यों छापूंगा? अरे ओ दरियाई घोड़े, तू असली भी छापेगा ना, जब भी वे नकली ए कहवावेंगे, क्योंकि सरकार छापे तब वे असली और पब्लिक छापे तब वे नकली। आई समझ में? सर, क्यों बातां में टाइम वेस्ट करण लाग रहे हो? इसके घर की तलाशी लो, आपने सबूत मिल जाएगा। हाँ, ठीक कह रिंकी, तलाशी लो। चलो। भाई, तलाशी कुछ कोन्या। बड़ जाओ बरे में। कुछ कोन्या साहब, तलाशी में कुछ कोन्या। साहब, कुछ कोन्या। पाछे ताई गुफा बना रहा होगा तू। अब कुछ ना बना रहा। अरे, हाँ, कुछ ना, फिर उछले क्यों से? मारूंगा तने के। जनाब, देखो मन्ने के पाया, दारू का अड्डा। अरे इन्ने लको ले, साना दिमाग सेट करण के काम आओगी। अरे थम पुलिस सो के चोर, हैं? दारू की बोतल चोरण लाग रे। बेटे, एक मुकदमा और दर्ज करूंगा। अक असली दारू की जगह नकली दारू राखे से तू अपने धोरे। नकली कोन्या या, असली से असली, नकली ना रख्या करूं मैं। अरे, तू बिना लाइसेंस के दारू क्यूकर बेचे है? मैं थमने दारू बेचता हुआ पकड़ा हूँ। अच्छा, अरे यो माल बरामद होया रे घर में ते। या एक बोतल से, इने थम माल कहो। जनाब, यो जबान बहुत घणी लड़ावे से, इसके हथकड़ी ला दूं के? मैं भी देखण लाग रहा हूँ, तर तर चलण लाग। लगा साले के हथकड़ी। अरे, थमने बोतल लेणी से, या ऊं ए ले जाओ ना, और छोड़ो मेरा पेंडा। अरे ओ बोतले, इब्बे असली मुद्दा नहीं ठ्याया से म्हारे। जिदन मशीन ठ्यागी ना, उदन साले ने तिहाड़ जेल के भीतर गोऊंगा। इब्बे न्यू मत सोच लिए तेरा पेंडा छुट गया। चलो। ऐसे, चलो रे। समझ गया। पुलिस आले इलेक्शन ते भर्ती हो ना, मैं इनकी वोट कदे नहीं गेरूं। दीदे, दुकानदार भी मेरे बेटे अच्छे नोट छापे हैं। अरे जनाब, के नोट छापे से? यार तो टोपी धर रहा है। कुछ ना, ये दिखावे हैं किम्मे और कमावे हैं किम्मे। अरे साहब, रहण दो, गरीब आदमी अपना गुजारा कर रहा है। नहीं, गुजारा तो करण लाग रहा है। चलो ठीक है, देखूंगा। और ध्यान ते, सरपंच आवे या भूंडू आवे तो बता दिए मेरे ताई। रिंकी। हाँ जी सर। सारी दोपहरी होगी गांव में धूण मारते, तू ते न्यू बोली टिप मिल लेगी। सर, आप जाओ छोटी मोटी मछलियां धोरे, किसी पावर आले शख्स धोरे जाओ, वो करेगा आपका यो काम। पावर आला? हाँ। अरे सर, रिंकी के कहने का मतलब से आपां किसी एमएलए, एमपी के घरां छापा मारांगे ना, जब तो कुछ मिलेगा। रिंकी बावली हो रही के? मुश्किल ते दो टाइम की रोटी मिल रही है, इस पे भी पेट पर लात मरवाओगी? सर, आप भी बावले हो रहे हो, मैं मगरमच्छ धोरे जाण की नहीं कहती आपने। सर, आप एक बात बताओ, इस गांव में सबसे पावरफुल कौन सा है? वो तो जनाब है। तेरा दिमाग तो दीदे अनाज की बोरियां तले दब रहा है। मैं बात करूं पावर की, जो पावर का नाजायज फायदा उठावे हैं। रिंकी, तू भी बावली बात करे से। जै इके दिमाग होता तो यो आड़े होता? यो तो अपने मामा की जगह भर्ती हो रहा से। सर, आप दुलीचंद ने भूलण लाग रहे हो। हाँ, मैडम ठीक कहवे से। घंटा ठीक कहवे से। म्हारे धोरे किम्मे सबूत से? और वो सरपंच इसा से, जाते न्यू बूझेगा, परमिशन से थारे धोरे? या टिप सर उसे की खातर आई है शायद। अरे ओ मैडम, म्हारे धोरे सर्च वारंट तो होना चाहिए। जब डीसी साहब ने इंक्वायरी की कह रखी है, तो उन ते ऊपर है के कोई? मतलब आज तो मरवा के ही छोड़ोगे? साहब, बस एक कमरे की तलाशी लेवांगे। आज हम तड़के के हांडां सां, दुलीचंद चौकन्ना हो लिया होगा, सारा माल इंगान ते उंगान कर दिया होगा। हम 5-7 दिन पाछे फिर रेड मारांगे। सर, या तो फायदे की बात है, वो दाएं बाएं करण लाग रहा होगा, हम उसने मौके पे जाके पकड़ लेंगे। रिंकी, क्यों बावली बात करे तू फेर? जै ऊके घर में किम्मे नहीं मिल्या ना, ऊपर ताई पूछ से उसकी, शिकायत कर देगा, आई समझ में, और म्हारे खिलाफ मुकदमा दर्ज करवा देगा मानहानि का। सर, सरपंच डीसी ते बड़ा नहीं है, आप चालो थाने में, डीसी साहब ते आप जवाब दे दियो। दीदे, एक काम कर, सरपंच के चाल, अर या तो वाहे कहानी होगी, उखळ में सिर जा लिया। अर भाई, सब ने बेरा से सुलड़ हौलदार का क्या हाल होगा। चल। चल। एक एक आइटम का के करना से, तमने बेरा से ना? तावले तावले करो, माल पकड़ा नहीं जाना चाहिए। हाँ, तम के कर रहे सो? थारी के रिपोर्ट से? अगर जो कुछ होगा ना, थारी खाल खींच दूंगा, समझ गए? सुलड़? तू क्यूकर? चाय पाणी बणवाऊं? सरपंच साहब, गाम में, हर घर में कित्ते भी जा सकां हां। फिर आपकी गेल्यां तो भाईचारा सै, आप तै बूझणी थोड़ी पड़ेगी, अब भाई के करण आया सै। अर रही बात चाह पाणी की, आपकी पीवां सां। के बात, किस तरह घबरा से रहे हो किमे? ना, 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 ऐसा कुछ नहीं है। अच्छा, ठीक ठाक सै ना सब किमे? हाँ, कति ठीक है। फिर तेरे इतने पसीने क्यों छूट रहे हैं? वो गर्मी हो रही सै ना। सरपंच साहब, मन्नै भूंडू तै एक बात कही थी, अक बेशक तै मैं हौलदार सूं, पर ये डंडे समेत किसे कै बड़ जाया करूं ना, तो साले का हलक सुखा दिया करूं। भूंडू पागल सै, उसने वर्दी का सम्मान करना चाहिए। एक बात है सरपंच साहब, घर बहुत बड़ा बना दिया आपने। दीदे, तेरी भी मजाक करण की आदत नहीं गई। सरपंच साहब, इस मजाक नै जे सीरियस बना दें तो? मतलब? मतलब यो सै दुलीचंद सरपंच जी, हम आपके घर की तलाशी लेण आए सां। और देखिए, ताला लाग रहा है, ये साकड़ बंद सै, ये ताले नै खोलो और इस कवाड़ नै खोलो। सुलड़, सोच समझ के बात करिए। या तो बहुत बढ़िया बात कही आपने सरपंच साहब। सोचे समझे तो किमे काम नहीं करना चाहिए। दीदे, रिंकी। हाँ सर। सरपंच साहब न्यू कह सैं, अब थोड़ा सोच समझ ल्यो, दिमाग ना घुमाओ, सोचो। सोच लिया जनाब। यो ठीक करया। सरपंच साहब, मन्नै अर मेरी टीम नै सोच लिया, इब न्यू करो, कवाड़ां नै खोल द्यो, ना तै दया बुलाणा पड़ेगा अर उन धोरै कवाड़ तोड़वाणे पड़ेंगे। फिर न्यू कहेंगे, गड़बड़ है। दया, दरवाजा तोड़ो। रुको, पहले न्यू बताओ, किस बात पे तलाशी लोगे? ये ले, सर्च वारंट ल्या रहे हां, कदे न्यूए फद्दू मानता हो। पकड़। अरे इसमें ध्यान तै देख लिए, इस पे डीसी साहब के भी साइन हो रहे हैं। एक बात बताऊं सरपंच साहब, जब सुलड़ हौलदार कितै कार्रवाई रचे है ना, तो कायदे प्लस कानून सख्त बहुत रख्या करे अर कोई भी कमी ना छोड़्या करे। रिंकी। Yes sir. दीदे। हाँ साहब। बड़ जाओ सौदा खोसड़े कमरे में। हाँ, तलाशी लो। ठीक है साहब। जी सर। ले भाई सरपंच, बहुत तन के चाल्या करता गाल में तै, हैं? आज तो किमे न किमे जरूर ढूंढ के लेके जाणा है। पहला इसमें देखूं। दुलीचंद सरपंच साहब, वो न्यू कह रहे ना, समुंदर में रह के मगरमच्छ तै बैर। सुलड़ हौलदार एक मगरमच्छ है। कित तै पावेगा आज, कित ना बचेगा सरपंच। कुछ तो मिलेगा, देखो। सुलड़े, मेरी बात ध्यान तै सुनिए। अगर मेरे घर में कुछ नहीं मिला ना, तेरा गाल में लिकड़ना दूभर कर दूंगा। एक बात बताऊं सरपंच, सरपंची और ये एमएलए, नेता, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, इनका 5 साल का टाइम हो है। और सुलड़ हौलदार का सारी जिंदगी का पट्टा। आई समझ में? सरपंच सै, गाल का मालिक ना है। अरे पाया के? हाँ साहब। ओ रिंकी। हाँ सर। आ जाओ ना, इतना के टाइम सै। सर। हाँ, के रहा? मेरे आला कमरा तो घणा छोटा था, कुछ भी ना पाया। अच्छा। अरे साहब, मेरे आला जो कमरा था ना, वो था तो बहुत घणा बड्डा। हाँ। पाया उसमें भी कुछ कोन्या। मिलगी तसल्ली? तसल्ली तो जब मिल है सरपंच साहब, जब तेरे घर में किमे माल मिल है। सुन लड़े, तेरे पे और इस दिद्दे पे मेरी प्यानी नजर रहेगी। सरपंच साहब, इस मैडम गेला किमे रिश्तेदारी है के तेरी? दीदे, विचार तो कुछ इसा ए सै, आगे देखो बात बनेगी कि ना। इसा है, बात मैं बनन कोन्या दूं। पिंकी, तू ही सरपंच ने देख के हास्या क्यों करे है? अरे सारा इसे एपिसोड में बेरा काटोगे, अगर अगला एपिसोड भी देखोगे तो लाइक, शेयर, कमेंट और हाँ, सब्सक्राइब करना ना भूलें।